जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। आईपीएल ऑक्शन म छत्तीसगढ़ के पांच खिलाड़ी मन ले उम्मीद, 2017 के बाद प्रदेश के कोनो प्लेयर नइ खरीदे गे रहिस। रायपुर म स्कूल अनलॉक, 6वीं ले 12वीं तक के स्कूल खुलही, आंगनबाड़ी म घलो जाही लइका मन, कलेक्टर ह जारी करिस आदेश। पश्चिम बंगाल के सिलीगुड़ी म आज नगर निगम बर चुनाव होही। अखिलेश यादव प्रचार के आखिरी दिन बरेली म रोड शो करही, 14 फरवरी के होही वोटिंग। कांग्रेस लीडर प्रियंका गांधी वाड्रा उत्तराखंड के खटीमा, हल्द्वानी अउ श्रीनगर म जनसभा करही। कोरोना संक्रमण के 50.4 हजार नवा मामला आइस, 804 मरीजन के होइस मौत। दिल्ली म मुखर्जी नगर म ट्रांसपोर्टर के हत्या, पोस्ट ऑफिस के सामने मिलिस लाश। केरल के राज्यपाल आरिफ मोहम्मद खान बोलिन, भारत म हिजाब बर कहीं प्रतिबंध नइ। आज ले बेंगलुरु म होही आईपीएल के ऑक्शन, 161 खिलाड़ी के लगही बोली। अमेरिकी राजदूत बोलिन, स्कूलन म हिजाब बर प्रतिबंध धार्मिक स्वतंत्रता के उल्लंघन हवे। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलो। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।